मिथिला रिकॉर्डिंग स्टूडियो लुधियाना। भौज के ठंडा कैस भइल बा, भौज के ठंडा कैस भइल बा, खाई लेली पुआ गैस भइल बा। भौज के ठंडा कैस भइल बा, खाई लेली पुआ गैस भइल बा। मिथिला रिकॉर्डिंग स्टूडियो लुधियाना। खइला के साजा दादा पावतारी हो, लाहे लाहे पेट सुघरावतारी हो। खइला के साजा दादा पावतारी हो, लाहे लाहे पेट सुघरावतारी हो। पहिले से कमाइन करेस भइल बा, पहिले से कमाइन करेस भइल बा, खाई लेली पुआ गैस भइल बा। भौज के ठंडा कैस भइल बा, खाई लेली पुआ गैस भइल बा। धैलस रोग कैसे होली खेली है, तू रजनी रला के रंग डोली है। धैलस रोग कैसे होली खेली है, सूरज निराला के रंग डोली है। घटना धन सकल केस भइल बा, घटना अजित कल केस भइल बा, खाई लेली पुआ गैस भइल बा। भौज के ठंडा कैस भइल बा, खाई लेली पुआ गैस भइल बा। भौज के ठंडा कैस भइल बा, भौज के ठंडा कैस भइल बा, खाई लेली पुआ गैस भइल बा। भौज के ठंडा कैस भइल बा, खाई लेली पुआ गैस भइल बा। सब्सक्राइब कीजिए YouTube चैनल को और दबाइए इस घंटे को ताकि आपको मिल सके हमारे